ॐ नमो भगवते वासुदेवाय। सान्द्रानन्दावबोधात्मकम् अनुपमिदं कालदेशावधिभ्यां निर्मुक्तं नित्यमुक्तं निगमशतसहस्रेण निर्भास्यमानम् अस्पष्टं दृष्टमात्रे पुनः उरुपुरुषार्थात्मकं ब्रह्मतत्त्वं तत्तावद्भाति साक्षात् गुरुपवनपुरे हन्तभाग्यं जनानां नम्राणां सन्निधत्ते सततमपि पुरैस्तैरनभ्यर्थितानभि अर्थान् कामानजस्रं वितरसि परमानन्दसान्द्रां गतिं च इत्थं निशेषलभ्यो निरवधिकफलपारिजातो हरे त्वं क्षुद्रं तं चक्रवाडी द्रुममभिलषति व्यर्थम् अर्तिव्रजोऽयं सूर्यस्पर्धिकिरीटमूर्ध्वतिलगत् प्रोद्भासि फालान्तरं कारुण्याकुलनेत्रमात्रहसिदोल्लासं सुनासापुडं गण्डोदन्मकराभकुण्डलयुगं कण्डोज्वलत्कौस्तुभं त्वद्ध्रुवं वनमाल्यकारपटल श्रीवत्सदीप्रं भजे केयूराङ्गदकङ्कणोत्तममहारत्नाङ्गुलीयाङ्गीद श्रीमद्बाहुचतुष्कसङ्गदगदा शङ्कारिपङ्गेरुहां काञ्चित् काञ्चन काञ्चिलाञ्चितलसत्पीताम्बरालम्बिनीम् आलम्बे विमलाम्बुजद्युतिपदामूर्तिं तवार्तिच्छिदम् पठन्तो नामानि प्रमदपरसिन्धौ निपतिताः स्मरन्तो रूपं ते वरद कथयन्तो गुणकथाः चरन्तो ये भक्ता त्वयि खलु रमन्ते परममुन् अहं धन्यान् मन्ये समधिगत सर्वाभिलषितान् विधूय क्लेशान् मे कुरु चरणयुग्मं धृतरसं भवक्षेत्रप्राप्तौ करमभिदते पूजनविधौ भवन्मूर्त्यालोके नयनमददे पादतुलसी परिक्राणे घ्राणं श्रवणमभिदे चारुचरिते श्रीहरे नमः श्रीहरे नमः गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द दशकं 45 ബാലലീലകൾ अयि सबलमुरारे पाणिजानुप्रचारैः किमपि भवनभागान् भूषयन्तौ भवन्तौ चलितचरणकञ्जौ मञ्जुमञ्जीरशिञ्जाश्रवणकुतुकबाजौ चेरदुश्चारुवेगात् मृदु मृदु विहसन्तौ उन्मिषद्दन्तवन्तौ वदनपतितकेशौ दृश्यपादाब्जदेशौ भुजगलितकरान्तव्यालगत्कङ्गणाङ्गौ मदिमहरतमुच्चै पश्यतां विश्वनृणाम् अनुसरति जनौके कौतुकव्याकुलाक्षे किमपि कृतनिनादं व्याहसन्तौ द्रवन्तौ वलितवदनपद्मं पृष्ठदो दत्तदृष्टि किमिव न विदधादे कौतुकं वासुदेव द्रुतगतिषुपदन्तौ उत्थितौ लिप्तपङ्गौ दिवि मुनिविरपङ्गैः सस्मितं वन्द्यमानौ द्रुतमदजननीभ्यां सानुकम्बं गृहीतौ मुहुरभिपरिरब्धौ द्राग्युवां चुम्बितौ च स्नुतः कुजम्बरमङ्गे धारयन्ती भवन्तं तरलमधियशोदा स्तन्यदा धन्यधन्या कपटपशुपमध्ये मुग्धहासाङ्कुरं ते दशनमुकुलहृद्यं वीक्ष्य वक्त्रं जहर्ष तदनुचरणचारी दारकैसागमारात् निलयततिषुखेलन् बालचापल्यशाली भवनशुकविलालान् वत्सकाश्चानुधावन् कथमभिकृतहासै गोपकैर्वैरिता भूः हलद्धरसहितस्त्वं यत्र यत्रोपयातः विवशपतितनेत्रा तत्र तत्रैव गोप्यः विगलितगृह्यत्कृत्या विस्मृगापत्यभृत्याः मुखरकमुखरत्यन्दा कुलनित्यमासन् प्रतिनवनवनीदं गोपिका दत्तमिच्छन् कलपदमुपगायन् कोमलं क्वापि नृत्यन् सदय युवती कुलोकै अर्पितं सर्पिरंश्नन् क्वचन नवविभक्वं दुग्धम् अप्याभिभस्त्वं मम खलु बहिगेये याचनं जातमास्ताम् इह पुनरबालानाम् अग्रदो नैव कुर्वे इति विहितमधि किं देव सन्त्यन्त्यजाज्ञां दधिकृतमहरस्त्वं चारुणा चोरणेन तव दधिकृतमोक्षे कोशयोषा जनानाम् अभजत हृदिरोषो नावकाशं न शोकः हृदयमभिमुषित्वा हर्षसिन्धौ न्यदास्त्वं समम शमय रोगान् वादगेहादिनादः श्रीहरे नमः श्रीहरे नमः गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द